होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन मोंजर नन्दन अरा ओलगदन। कोहकदन का होरमर दौ कुना रअदर होतंग। और तंगआ तंगआ तैयारी भी एकदम दौ कुना मना लगी होतंग। तो एन ई कत्थन तेंगोन चिओन होरमर कुँड़ुख़ारिन का नीकिम भी अगर कुँड़ुख़ गे एन्दराम गे भी तैयारी नहर कादर एन्दराम गे बिड़ना गे, तो अबड़र एकदम निश्चित मनर की वीडियो नू एरा, है मला, एकदम बेफिकर मनर की एरा, काहे कि इद हुरमिद एकदम मिक्सिंग मेन्ता रई। अगर कुँड़ुख़ नू एकअम भी बिड़ना नू ओक्कदर और अइय्या टूड़दर, तो एन एन्ने भी बादन चिदन का अइय्या निम्है 100 नू 75 नंबर एकदम एन्नेम चिल बरओ। लेकिन अगर नीम ओन ओरे ते नम्है गने इसन बंचकर रअदर तब, है मला। तो एन्दराम गे भी बिड़ना रओ अइय्या, एन्दरा हूँ एकदम चिंता मल्ला नन्ना। अक्कुन अगर ओत्था भी लग्गा हेलरकी रई तो अक्कुन बचा और मेद्दो नू ओक्ता लेवा कि इदी गे दौ उतारा एन्दरा मनो से, और फिर नम लाइव बचा हेलरोत होले एकदम दौ दौ नीम उतारा ननके। और एंगा भी होले लाइव बताना नू अकय रसका लग्गो, है मला, कि दौ उतारा ननोर होले। तो गुचा नम ओरे नन्दत। अक्कुन नम्है इसन मेन्ता रई 51 गो भइयोर, तो 51 गो रई, अइय्या इसन उन्हिम एकदम 40 गो दौ उतारा नन्ना गे चिहुट ननके, अरा एवंदा निम्है हुरमी दौ मनी, या एवंदा मलदौ मनी, अदिन भी कमेंट नना गे तेंगके, ताकि एन भी अख़ोन के हाँ एंग्है भइयोर गे, एंग्है संगी बगर गे, एंग्है बहिन बगर गे, एवंदा दौ मना लगी, एवंदा मलदौ मना लगी, और अबड़र गे एवंदा प्रैक्टिस रई, आद भी पता चल रई, नीम तेंगदर होले, अरा एन मेन्ता डालदन होले, अदी भी उतारा चिदर होले, अदी करे हूँ एंगा पता चल रई। तो गुचा नम ओरे नन्दत 64 नंबर, 1264 नंबर ते, ख़ोंड़हा गही दसा टीपन ने टूड़की रई। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो A, doctor निर्मल मिंजस। ई मेन्ता अक्कुन बहुत सारा संगी बगर, ढेर बग्गे संगी बगर गे दौ भी मंजा होते, अरा ढेर बग्गे संगी बगर गे मलदौ भी मंजा होते। लेकिन अक्कुन एन्दरा भी चिंता मल्ला नन्ना, ईद तो रिकॉर्डेड वीडियो हकी, ईद अक्कुन अगर मलदौ मना काला लगी तो अक्कुन दौ एकदद मनो, या ई ख़ोंड़हा गही दसा टीपन ने टूड़की रई इदिन डॉक्टर निर्मल मिंजस, इदिन अक्कुन मेद्दो नू ओक्ता लेवा, हाँ, ताकि नम लाइव बचोत, आ बाकी नीम एकदम दौ दौ उतारा ननके। अन्नेम नम 65 नंबर एरदत, पुरखा चम्बी टीपन ने टूड़की रई। तो पुरखा चम्बी टीपन ने टूड़की रई। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो, नीम भी मनो घोखना। तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, अंगनू उराँव। अन्नेम मुन्द एरदत नम, लोला गही खाड़ नेखय टूड़का हेके। तो लोला गही खाड़ नेखय टूड़का हेके। तो इदी गही भी दौ उतारा मनो कालो A, अंगनू उराँवस गही, है मला। अन्नेम नम मुन्द एरदत 67 नंबर, घोखना टीपन ने टूड़की रई। तो घोखना टीपन ने टूड़की रई। तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो C, चौठी उराँवस, है मला। अन्नेम नम मुन्द एरदत 68 नंबर, गुमला कछेरी गुस्ता बड़ा नेखय टूड़का हेके। गुमला कछेरी गुस्ता बड़ा नेखय टूड़का हेके। तो 1268 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी गही दौ उतारा मनो कालो C, doctor Narayan उराँवस। अन्नेम 69 एरदत, सै कार्तिक उराँव टीप गही टूड़ुस, सै कार्तिक उराँव टीप गही टूड़ुस ने हिकदस। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो इसन A, doctor Narayan उराँवस। अन्नेम 1270 नंबर एरदत, कोड़ा राजी टीपन ने टूड़की रई। तो कोड़ा राजी टीपन ने टूड़की रई। तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, Budhwa उराँव। अन्नेम 1271 नंबर एरदत, एड़पा जतनू मुक्का टीप गही टूड़ुस। ईद भी नम्है बिड़ना नू मनी ची भइयोर, है मला, कि एड़पा जतनू मुक्का टीप गही टूड़ुस ने तलदस। तो इदी गही दौ उतारा अबका एन्दरा मनो कालो, तो इदी गही दौ उतारा मनो कालो D, Budhwa उराँव। इदिन भी मेद्दो नू ओक्ता के लेवके। अन्नेम 72 नंबर, चेंठा बंदरा टीपन ने टूड़की रई। चेंठा बंदरा टीपन ने टूड़की रई। तो 72 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। ऑप्शन एरा लेवा। तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो C, अहलाद तिर्कीस। अन्नेम नाम मुन्द एरदत, अन्नेम नाम मुन्द एरदत 73 नंबर, कीड़ा टीपन ने टूड़की रई। तो कीड़ा टीपन ने टूड़की रई, 73 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी ही दौ उतारा मनो कालो D, Mahavir उराँवस। ई कीड़ा टीप रई, इदिन एन, इदी खीरिन भी एन वीडियो कमआ के अपलोड नंजकदन भइयोर, अगर नीम ई खीरिन भी बचआ अगर बेद्दर होले नीम कालर की खीरिन मेना सकदर, अकय दौ खीरी दिम रई, है मला। अन्नेम 74 नंबर नाम एरदत, अमके तेंगा अलखोर टीप गही टूड़ुस। तो अमके तेंगा अलखोर, ई टीपन भी एन बचतचकदन। तो इदिन ने टूड़की रई, तो इदी ही दौ उतारा मनो कालो B, Mahali लियोनस तिर्कीस टूड़का रअदस, है मला। तो ई टीपन भी एन बचतचकन रअदन। अन्नेम 75 नंबर, चिगला अरा हाथी टीप गही टूड़ुस। तो चिगला अरा हाथी टीप गही टूड़ुस ने हिकदस? तो इदी ही भी दौ उतारा मनो कालो A, Mahali लियोनस तिर्कीस। तो इदिन भी एन बचतचकन रअदन, है मला, अकय दौ दौ इबड़त हनी टीप रई। नीम काला की एक बार एरा सकदर, बचआ सकदर, प्लेलिस्ट नू रई। 76 नंबर एरदत, काना मनो टीपन ने टूड़की रई। तो काना मनो टीपन ने टूड़की रई। तो 76 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी गही दौ उतारा मनो कालो D, professor Piyush लकड़स। अन्नेम 77 नंबर, चाली बेचना डंडी टीप गही टूड़ुस। तो चाली बेचना टीप गही टूड़ुस ने तलदस? तो इदी ही दौ उतारा नम्है मनो कालो A, Dharmdas लकड़ा। अन्नेम 78 नंबर, खत्ती डेले टीप गही टूड़ुस। तो खत्ती डेले टीप गही टूड़ुस ने मनो कालो? तो इदी ही दौ उतारा मनो कालो A, अहलाद तिर्कीस। है मला, इदिन एन ओरेन भी बचतचकन रअदन भइयोर। पहें नीम इदिन बचचकदर होतन कि मा, ख़ोख़ा ता वीडियो नू ईरकादर होतन कि मा, बअर की एन इदी गही हुरमी गही उतारन तेंगते कालदन, अगर एका भइयोर, एका संगी बगर, अरा बहिन बगर बलनर भी, तो अबड़र इदिन मेद्दो नू ओक्ता के लेके, याद ननके लेके, है मला। अन्नेम मुन्द एरदत नाम 79 नंबर, ख़ेख़लन पुना ननोत टीप गही टूड़ुस ने तली? ख़ेख़लन पुना ननोत टीप गही टूड़ुस ने तली? तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी गही दौ उतारा मनो कालो C, दौले कुजूरस। अन्नेम 1280 नंबर, पियो रसका टीप गही टूड़ुस। तो ई 80 नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो 80 नंबर गही दौ उतारा मनो कालो A, Julius Tigga. अन्नेम 81 नंबर एरा, अंजेला टीप गही टूड़ुस। तो अंजेला टीप गही टूड़ुस ने हिकी? तो इदिन कमेंट नना की तेंगना रई, है मला, काहे कि इदिन एक बार मा कम से कम 20 बार बचतचकन रअदन। तो इदी गही उतारा निमा गे तो एन्ने भी कमेंट नना की तेंगना एकदम चाड़ रई, है मला। तो 1281 नंबर मेन्ता रई अंजेला टीप गही टूड़ुस। तो इदिन ने हिकी, ने तली, इदिन कमेंट नना की नीम एकदम तेंगोर भइयोर और तेंगना चाड़ बुझुरो। गुचा नाम मुन्द एरदत। 1282 नंबर, चिच्च चेंप टीपन ने टूड़की रई? तो चिच्च चेंप टीपन ने टूड़की रई? तो इदी ही दौ उतारा मनो कालो C, A ग्रिगनार्स। अन्नेम 83 नंबर, कुँड़ुख़र गही लिपि एकदा तली? तो कुँड़ुख़र गही लिपि एकदा तली, इसन दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो इसन दौ उतारा मनो कालो C, तोलोंग सिक्की, है मला। अन्नेम 84 नंबर एरदत, कुँड़ुख़ सिक्की ने टूड़िया? तो कुँड़ुख़ सिक्की ने टूड़िया, इदिन भी एन बचतचकदन भइयोर, है मला। तो 1284 नंबर गही भी उतारा नीम एन्देर ननके, कमेंट नना की तेंगके, अरा बल्लुर भी तो अन्नु भी कमेंट नना की मेनके कि 1284 गही उतारा बलदम, तो एन इदी गही जवाब चिचोन, है मला। अन्नेम नाम मुन्द एरदत 1285, नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। तो नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। तो 1285 गही इसन दौ उतारा मनो कालो C, जुएल लकड़स गे। और इसन ओन्टा एन्ने भी मेन्ता नम्है बरआ सकी भइयोर संगी बगर का जियान मंजका ख़ोख़ा नेका पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई। तो इसन एन्ने नू हनी पद्मश्री मा परमवीर चक्र ख़क्खरकी रई। तो एन्ने नू नमा गे कंफ्यूजन मल्ला मन्ना, है मला। अन्ने बअर की नम्है मेन्ता रओ होले नेका ख़क्खरकी रई। तो अल्बर्ट एक्कस गे, है मला। और पद्मश्री पुरस्कार नेका ख़क्खरकी रई, तो जुएल लकड़स गे। तो इबड़ा मेन्ता नू नमा गे कंफ्यूजन मल्ला मन्ना। गुचर मुन्द एरदत 86 नंबर, आदिवासी और लड़का आंदोलन पुथी ने टूड़िया। तो ईद भी अकय दौ उतारा रई, है मला, कहे कि इबड़न एन इतना बार नन्तचकन दिम चिचका रअदन, 10 बार रिपीट जैसन मंजा केरकी रई कि ईद एकदम सवाल बाते के साथ दिम मेद्दो नू चइल बरना चाहिए, है मला, कि इदी उतारा एन्दरा मनो से। तो आदिवासी और लड़का आंदोलन पुथी ने टूड़िया, तो एन भी घोखदन का होरमा भइयोर अख़दर होता। तो 1286 गही दौ उतारा नम्है मनो कालो D, Bihari लकड़स। अन्नेम 87, पीसी बेकस गही व्याकरण पुथी हिके। इदिन हूँ बतचकदन, तो पीसी बेकस गही व्याकरण पुथी एकदा हिके। तो 1287 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, नीम भी मन्नु घोखना। तो इदी ही दौ उतारा मनो कालो A, कुँड़ुख़ कत्थ बिल्ली हिके। अन्नेम 88 नंबर, कुँड़ुख़र गही नाटक यानी लीला पुथी हिके। तो इबड़ा में से नू कुँड़ुख़र गही नाटक यानी लीला पुथी एकदा हिके, नाटक पुथी। तो 88 नंबर गही दौ उतारा नम्है एन्दरा मनो कालो। तो 88 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो D, अयंग जिया। है मला? अन्नेम 89 नंबर एरदत नाम, इग्नेस कुजूरस गही टूड़का उपन्यास हिके। तो इग्नेस कुजूरस गही टूड़का उपन्यास एन्दरा हिके? तो इदिन भी कमेंट नना की तेंगना रे भइयो, कहे कि एन एकदा मेन्तन एन तिखड़ा तिखड़ा एक बार मा चार बार तिंगकरदन, अदिन तो निमा गे कमेंट नू जवाब चिअनम मनो, उतारा नन्नम मनो, है मला। तो इदी गही दौ उतारा कमेंट नना की तेंगके, और नाम 90 नंबर एरदत, कुँड़ुख़ कत्थायन पुथी ने टूड़िया। तो कुँड़ुख़ कत्थायन पुथी ने टूड़की रई। तो 1290 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी ही दौ उतारा नम्है मनो कालो D, Mahavir उराँव अरा चौठी उराँव। अन्नेम मुन्द एरदत 91 नंबर, मुन्ता पूँप झुम्पा पुथी हिके। तो मुन्ता पूँप झुम्पा पुथी एन्दरा हिके? तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो D, कत्थडंडी हिके। अन्नेम 92 नंबर, धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआ लगिया। ईद भी एका सेब्बा रई, धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआ लगिया। तो इदी ही दौ उतारा मनो कालो C, Ahlad तिर्कीस। अन्नेम कुँड़ुख़र एका भाखा परिवार ता तलनर। ईद भी सेब्बा रई, कुँड़ुख़र एका भाखा परिवार ता तलनर। तो इदी ही दौ उतारा मनो कालो C, Dravid. अन्नेम कुँड़ुख़र बानर मंडी, एन्देर ना बानर, कुँड़ुख़र मंडी चबदम बानर कि मोख़दम बानर कि ओन्दम बानर कि फकदम बानर। तो इदी ही दौ उतारा एन्दरा मनो, अदिन नीम भी कमेंट नना की तेंगके, है मला। ईद अकय सेब्बा रई, पहें एकदम कंफ्यूज नन्ना बेसे मेन्ता रई। तो नीम एन्दरा घोखदर, अदिन कमेंट नना की तेंगके, 1294 नंबर गही उतारा। अन्नेम 95 नंबर एरा, कुँड़ुख़ नू सरह तोड़ यानी स्वर वर्ण एवंदा रई। तो कुँड़ुख़ नू सरह तोड़ यानी स्वर वर्ण एवंदा रई। तो 1295 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी ही दौ उतारा मनो कालो D, दोय मूंद। है मला। अन्नेम 96 नंबर एरदत, सरह तोड़ एवंदा बरन मनी। तो सरह तोड़ एवंदा बरन मनी, 1296 दौ उतारा एन्देर मनो कालो। तो B, एंड़ बरन गही मनी। अन्नेम 97 नंबर एरदत, झारखंड राजी नू एवंदा जनजातीय अरा क्षेत्रीय भाखा बचतारई। तो 97 गही नम्है दौ उतारा एन्देर मनो कालो, तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो C, नै। बुधु भगतस गही कुन्दुरना एका पद्दा नू मंजा। तो बुधु भगतस गही कुन्दुरना एका पद्दा नू मंजा। तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, सिलगाई पद्दा नू। अन्नेम इसन झारखंड राजी इकला बंचा। तो नम्है कुँड़ुख़ नू एकासे इसन मेन्ता एरा लवा, झारखंड राजी इकला बंचा। तो नम्है झारखंड राज्य कब गठन हुआ? तो जे उतारा रई मला, आदिम इसन कुँड़ुख़ नू भी उतारा मनो। ऐसा मा कि इसन कुँड़ुख़ नू उतारा मेंजचा दे, तो मेन्ता मेंजचा, तो ईद अलग मनो, अन्ने मल्ला एन्दरा भी, है मला। तो झारखंड राजी नम्है इकला बंचा, नीम भी मन्नु घोखना। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, 15 नवंबर 2000 ईस्वी नू। एन इदिन इसीलिए तिंकन काहे कि इदिन एन्ने भी होरमो भइयर अख़दर होतन, एन एन्नेम घोखते हुए होरमिन इदिन तिंकन। मुन्द एरदत नाम 1300 नंबर मेन्ता एरदत, मुक्का सेंदरा एवंदा बछर नू मनी। तो मुक्का सेंदरा एवंदा बछर नू मनी। तो एरा भइयर एन्ने नम्है मेन्ता रहते आवा के ऑप्शनन भी एकदम दौ कुना बचा लेवा है मला, नी तो ईद कंफ्यूज ननर की गलत मन्ना की, मलदौ मन्ना की संभावना ज्यादा रहत रई, चांस ज्यादा रहत रई। तो 1300 गही दौ उतारा नम्है एन्दरा मनो कालो। मुक्का सेंदरा एवंदा बछर नू मनी, तो ईद मनी दोय ओन्द बछर नू। इसन तनी सुन एरके एरा कंफ्यूज मना हेलरकदन एन भी खुदे। इसन इदी गही 1300 दोय एंड़ बछर नू मनो, C उतारा मनो, है मला। मुक्का सेंदरा नम्है 12 साल नू कानर। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा, इदी गही 1300 गही C उतारा मनो कालो। 1301 नंबर एरदत, कुँड़ुख़र सरहुल परबन बानर। तो कुँड़ुख़र सरहुल परबन बानर, एन्देर बानर? तो 1301 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, B, ख़द्दी परब बानर। अन्नेम 1302 एरदत नाम, झारखंड नू एका जैतर बग्गे रअनर। तो झारखंड नू एका जैतर बग्गे रअनर, एन घोखदन कि इदी गही उतारा होरमो भइयर अख़दर होता, तो इदिन कमेंट नना की तेंगके। अन्नेम मुन्द एरदत नाम, संथालर गही पद्दन बानर। संथालर गही पद्दन एन्देर बानर? तो संथालर गही पद्दन बानर आतो, आतो बानर संथालर गही पद्दन। अन्नेम चौथा नंबर एरा, गनिया गही दृष्टिकोण ती कुँड़ुख़र झारखंड राजी ता तलनर। तो 1304 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, एन अख़दन, इदिन अगर जे मेन्ता रई इदिन बुझुरकर होले अक्का एकदम सेब्बा मेन्ता रई, है मला। गनिया गही दृष्टिकोण ती बआ हेलरकी रई, झारखंड नू कुँड़ुख़र एकदा तलनर। तो इदी गही दौ उतारा मनो कालो B, एड़ता तलनर, एड़ता यानी दूसरा नंबर ता। पहला नंबर नू ने रअनर, तो पहला नंबर नू संथालर रअनर, दूसरा नंबर नू कुँड़ुख़र रअनर, है मला, एड़ता रअनर। अन्नेम पाँचवा नंबर, कुँड़ुख़र एका प्रजाति नू बरनर। तो कुँड़ुख़र एका प्रजाति नू बरनर। तो पाँचवा नंबर गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो। तो पाँचवा नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो C, Dravidian जाति नू बरनर, है मला। मुन्द एरदत नाम, कुँड़ुख़र गही सिखिरना अड्डन बानर। तो कुँड़ुख़र गही सिखिरना अड्डन एन्देर बानर, एन घोखदन का नीम इदिन दौ कुना अख़दर होतन। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो B, Dhumkudiya. अन्नेम सतवा नंबर, मुंडा एका भाखा परिवार ता तलनर। तो मुंडर एका भाखा परिवार ता तलनर। तो 7 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, इदी गही दौ उतारा मनो कालो C, ostrich. अन्नेम आठवाँ नंबर एरदत, मुंडा कोहाँ देवतन एन्देर बानर। तो मुंडर कोहाँ देवतन एन्देर बअनर? तो इदी गही भी उतारा नीम अख़दर होता। तो इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है B, Singh बोंगा बअनर, है मला। B इदी गही दौ उतारा मनो कालो सिंह बोंगा। अन्ने मुन्द एरदत नाम। 1309 नंबर एरदत मेन्ता, कुँड़ुख़र सलहुर परबन एन्देर बअनर? इद रिपीट मंजा केरा एरा। तो कुँड़ुख़र सलहुर परबन एन्देर बअनर? नीम भी मन्नु घोखना, तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, ख़द्दी परब बअनर। अन्नेम 10वाँ नंबर, मुंडर सलहुर परबन एन्देर बअनर? अब एरा इसन मुंडर सलहुर परबन एन्देर बअनर? तो मुंडर सलहुर परबन बअनर B, बा परब। अन्नेम एरदत, हो जातियर एका जिला नू बग्गे रअनर? अब इसन एरा, हो जातियर एका जिला नू बग्गे रअनर? तो 1311 नंबर गही दौ उतारा मनो कालो D, पूर्वी सिंहभूम नू, है मला, पूर्वी सिंहभूम नू बग्गे रअनर। अब ई मेन्ता नीम ईरकन ने एंगा और ओन्टा मेन्ता हनी घोख बरआ लगी मन्नु का नम्है कुँड़ुख़र एका जिला नू बग्गे रअनर? तो नम्है कुँड़ुख़र गुमला लोहरदगा जिला नू बग्गे रअनर, है मला। अन्नेम नाम मुन्द एरदत 12 नंबर, खड़ियर जोंख़ एड़पन एन्दरा बअनर? तो खड़ियर मेन्ता इसन, अने मेन्ता एकदम ध्यान से मेन्ना की चूट ननके, है मला, खड़ियर जोंख़ एड़पन एन्देर बअनर? तो 1312 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो, तो खड़ियर, तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो, इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो B, गिती ओड़ा बअनर, है मला। अन्नेम मुन्द एरदत नाम 1313, कुँड़ुख़र जोंख़ एड़पन एन्देर बअनर? तो अब इसन कुँड़ुख़र जोंख़ एड़पन एन्देर बअनर? तो इदी गही दौ उतारा मनो कालो A, Dhumkudiya बअनर, नीम होरमर अख़दर होता एन घोखदन। 14 नंबर, संथालर गही पद्दन बअनर। संथालर गही पद्दन एन्देर बअनर? तो इदिन भी अख़दर होता नीम, अक्कुन रिपीट मंजकी रहचा, तो संथालर गही पद्दन बअनर आतो। अन्नेम मुन्द एरदत नाम, अब एरा नम्है लास्ट रई इसन, संथालर गही एवंदा गोतोर मनी। तो संथालर गही एवंदा गोतोर मनी। तो इदी ही दौ उतारा मनो कालो C, दो एंड़, यानी 12 गो। अन्नेम 16 नंबर, संथालर बेंजन एन्देर बअनर? तो संथालर बेंजन एन्देर बअनर? तो इदी ही उतारा निमा गे कमेंट नना की तेंगना रई। इदिन भी ढेर बग्गे संगी बगर, भइयोर, बहिन बगर अख़नर होता एन घोखदन, है मला? तो इदिन कमेंट नना की तेंगके, दौ आसान रई, ईद भी सेब्बा रई, एका भइयोर बचनर अबड़र गे एकदम दौ कुना इदी ही उतारा चिओर दिम। तो इदिन कमेंट नना की तेंगके। अन्नेम 1317 नंबर एरदत, प्रेमचंदस गही टूड़का पुथी एकदा तली? तो प्रेमचंदस गही टूड़का पुथी एकदा तली? तो 1317 नंबर गही दौ उतारा एन्दरा मनो कालो? तो इदी गही दौ उतारा मनो कालो B, गोदान, है मला, इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है B, गोदान। और इसन नम्है 51 गो मेन्ता मुंजरा केरा संगी बगर। तो इन्ना ता मेन्ता एकासे लग्गिया अदिन कमेंट नना की तेंगके, है मला, कमेंट नना गे मल मोदरके, अरा एकासे वीडियो लग्गिया अदिन भी तेंगके, और अपना अपना राय मशवरा एकदम तेंगा सकदर भइयो, है मला, तंगआ तंगआ राय मशवरा। और चाँड़े चाँड़े 1000 सब्सक्राइबर अंड़सता, नाम मंजकत केरकदत, 920 गो अंड़सकत केरकदत। एन गा बअदन की होरमा जे भइयो रअदर मला, ने ने एरदर, अबड़र कम से कम तीन तीन चार चार गो अपना तंगआ तंगआ संगी बगर गुसन शेयर नना, अरा अबड़ारिन बआ की सब्सक्राइब नना चिआ। अगर एन अख़दन की होरमा अगर संगी बगर एन्ने तनी सुना ताम भी मेहनत नना की शेयर नंजर, ई वीडियो मल शेयर नना, जे सन्नी कुना वीडियो एन डालदन 15 सेकंड के, 20 सेकंड के, अदिन शेयर नना और बआ चिआ की कम से कम सब्सक्राइब नना चिआ। तो एन अख़दन की ई वीडियो गा इन्ने बेंगा 100 आलर एरनर दिम चिनर एक दिन साधन तो भइयोर संगी बगर नीम एरदर दिम चिदर। तो होरमर अगर दो दो तीन तीन गो आलर गुसन भी शेयर नना की बाचकर की सब्सक्राइब नना चिआ, होले नम्है एंगा इन्ना माख़ा मना हेलरकी रई, पहली मंथ 1000 सब्सक्राइबर अंड़सोचोर, और नम फिर पुतबीरी तिम लाइव बचना ओरे नोचोर। लेकिन तनी सुना निमा गे भी, निम्है भी एंगा सहारा चाहिए, है मला। तो गुचा इन्ना होरमारिन दव माख़ा। वीडियो एरा गे धइन बाखदन। अरा नीम एकदम जरूर से जरूर एन्ने संगी बगर गुसन शेयर ननके ताकि एंगा पैरी चोअर की एरोन कि हाँ, एंगा 1000 सब्सक्राइबर पूरा केरा, आ फुतबीरी ती लाइव बचना ओरे ननोन। ठीक है, तो होरमारिन वीडियो एरा गे धइन बाखदन, दव माखा होरमा कुँड़ुख़ारिन।